सेवालाल। आई वाळेना, धुळे वाळेना, जत चालिय तारो गजर, ओत काई चाले काळेर। रे गुण दोष हमेमा छ घणो, प्रभु तू सेरो कर्णधार छी। रिद्धि सिद्धि तारे कना, बस तू हमारो ईश्वर छी। सद्गुरुनाथ महाराज की। तपेश्वरी रामराव महाराज की। धन्यवाद मंडळी। आबे ताणी मारो गुरु तुकारामजी महाराज तम आचे तराती भजन सांभळे। अभी पिरियड असो जर 7 दिन लगातार कार्यक्रम छ, तरी हम उपस्थिती वेगे तमार गामेरे माई। कार्यक्रम बरो आचे तराती हमारो गुरुवर्येर भजन सांभळे, हमार सुद्धा अरुण भेंबळे येर सुद्धा कार्यक्रम व्हावाच। आणि म सुद्धा एक दी भजन गावाचो, आजी म संकेत महाराजेन लायचू विठोली वाळेन। आणि सुदाम भिया, हमार मुरली भिया से भजन सांभळेवाचा। 7 दडेरे पिरियड माई सेवादास महाराजेर अमृतवाणी आपणे अलग अलग महाराज मंडळी सांभळरे छो। तमार कदी आशीर्वाद लेताणी म छोटेसे मार एक भजने सुरुवात करू छू। रे गो भायारो सपनो अधूरो, एन कोण करेवाळो पूरो। रे गो भायारो सपनो अधूरो, एन कोण करेवाळो पूरो। गडबड मत करो, शांतताती बोलो तुम। बाटी बिटी खाल्ले काय? का भूकेच छो? सेवा भाया केगो तम सांभळो लागो रे। सेवा भाया केगो तम सांभळो लागो रे। कसा बेन गावडी मतने तो ढोल रे। सेवा भाया केगो तम सांभळो लागो रे। कसा बेन गावडी मतने तो ढोल रे। पाणी बकिया, पाणी बकिया, पाणी बकिया रे पिया का दोरो, ए रे कोण करेवाळो। ई सेवालाल महाराजेर विचारधारा छ। हम सेवालाल, सेवालाल केरेचा, ओरान दारेचा, ओन धोकरेचा, पण सेवालाल महाराज काई को ई विचार हमार धातेम छे। सेवा भाया केगो तम सांभळो रे गोर। वा, वा। कसा बेन गावडी मत वेचो ढोर। काको। वा। गावडी करते काय फायदो? काय फायदो सर? आणि आपलं नामच छ गोरमाटी। गो म्हणजे गोवा, रा म्हणजे रक्षा करणारा, वा। म म्हणजे हा। वा। माटी। वा। अन ट म्हणजे ठिकाण रकाडियो। ठिकाण। ओर नाम गोरमाटी। गोरमाटी। कारण सेवाभाया को की गावडी ये घरे मुंड्या गोरमाटी रेचाय। रेचाय, रेचाय। अन वो गावडी कधी काई फायदो बा? काईच। गावडी री म्हणजे काई वच? हा। वो गावडीरो खत वावरेम जावच, वावर पिकच, वावरे माईरो माल घरे आवच, हा। लक्ष्मी नांदच, अन गोरमाटी दूध खान, दही खान, ताजा लट वच। कारण सेवाभाया को कसाब को गैया बेचना नहीं। छ काई गावडी अब? छेनी। गावरानी गावडी छोड दिनी, अब जर्सी लार लागे। हाव नी। जर्सी। वा। गावरानी गावडी छेनी अब। हाव नी। अन गावरानी गावडी मन जर्सी माई बदल बदलच। हाव। गावरानी गावडी खांड रे दन ओर लवाळा जाय तर 150 गावडी री तरी ओमर गोर याडीरो दूध पियो। हा। गावरानी वात। गावरानी। अन जर्सीन छोडो। हाव नी। जर्सीन लवाळा छोडो, जे छोडो जर दूध काढसो। वा। कारण गावरानीर गरज। हाव। सेवाभाया केरो, तम सांभळो रे बोल। कसाबेन गावडी मत बेचो ढोर। बेन गावडी मत बेचो ढोर। पाणी वकिया, पाणी वकिया, वा। पाणी वकिया रे पिया कटोरो। दिसा आवगी नी, बोवणी आवगी, बंद कर दे। वा। काई रोजे छो काई तम 7 दन? सुमन मुरलीधर आडे। 7 दन। हमार भेन, ए सबती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। आजी सेवाभाया सपनो काई न? काई? विठ्ठल चव्हाण, चिलकरी मारो काका, बाप रे, तलवार काट। अंग जाणी बेटो मारे अंग शरीर। मार काका सबती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। दुसरो सपनो सेवाभायार काई ना? हा। बळदेरो सिंग सोनेरो बण जाय। हा। कडबारी पोळी बालके मा बेस जाय रे। पोळी बालके मा बेस जाय। कडबारी पोळी बालके मा बेस जाय। बळदेरो सिंग, बळदेरो सिंग सोनेरो बण जाय। कडबारी पोळी बालके मा बेस जाय रे। पोळी बालके मा बेस जाय। कडबारी पोळी बालके मा बेस जाय। कोणी मळिया, कोणी मळिया, कोणी मळिया धरून चारो ए बरा। कुण कडे वारो। आहा, कुण कडे वारो। करण ऋषिकेश बबलू राठोड, बरोबर? एनो सामुती 21 रुपया, लखो का कोनी? हा, 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। पेनार काळेरे माई एक तांडो जर रो वडचुना सरीको, तो 200-250 जोडी रेती ती मुरली भाऊ। वा। आ बळदेर जोडी छेनी। हा? तरी पण थांबली, अब हमार स्टाईल लागलो का? तो आता जल्दी गडबड करून गेले, बोलणी छेनी, किटकिट मत कर। तो कसो तांडो जर रो तो 200-250 जोडी रेती ती। हा। आपण दिसा रे को। हा, रे, वो। हमारा को ट्रॅक्टर का। हा। हमारा तो एक छोटो सो गाम छ। हा। आणि तांडेरे माई 13 ट्रॅक्टर आपला ट्रॅक्टर पोळा भराय। वा। हर बोला, हर हर महादेव, डुक, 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 ट्रॅक्टर। काई सेवाभायार विचार जरा आमा कन छ? छेनी, छेनी। छेनी। हाव नी। जेठालाल महाराज को। काय? जेठा भाया केगो, सांभळो रे गोरे। वा, वा। जीवते मनक्यार मत वगावजो बीर रे। लागिय जरास, लागिय जरास, लागिय जरास ओरे कुणी रो। सेवालाल महाराज विचारधारा। जेठा भाया केगो तम सांभळो रे गोर। वा। जीवते मनक्यार मत वगावजो बीर रे। हाव नी। हा। लागिय जरास ओरे कुणी रो येणारा। ए कुण करे वाळो पुरो, येणारा कुण करे वाळो पुरो। वो सेवालाल महाराज विचारधारा रे छे 7 दन जयंती कच। वा, वा। म तो कई भजनेर मुंडे माई सांभळो, तुम्हार गुरु छ तुकारामजी काका। हा, बरं। ला, ला, ला। गजानन आडे मास्तर 21 रुपया, कोण? खेळाडू मास्तर, खेळाडू मास्तर 21 रुपया सप्रेम भेट आये, धन्यवाद। बरोबर लग बेटा, तारा ते लक्ष्मी खूप हुशार दिसरो छोरा। हा, बोवडी पर, बोवडी पर। परतू चुने, काई काळजी मत कर, परतू चु। कारण शेवटेर कडे माई मन केच सेवालाल, सेवालाल हम केरे कर, पण सेवालाल भाई विचारधारा काई छ? काई छ? ई आज गरजेच। हाव नी। वा। तुकाराम महाराज, बाबूलाल महाराज, प्रल्हाद महाराज, वा। आजी काई प्रेमदास महाराज, ज्योतिराम महाराज, एक वात तो म अतिशय महत्वेर के जाऊ छु। हा। सेवालाल महाराज हम जयंती सादर करेचा। हा। काई करेचा? जयंती। हा। जयंती। पण से महाराज वडीती, मा तुकाराम काका वडीती, प्रल्हाद काका वडीती, बाबूलाल काका वडीती मन केच ई वात। सेवालाल महाराज हम जयंती करेचा। पण वो पुण्यतिथी करायची तारीख सकाळी महाराज कचारून अरुण म्हणून कोई केनी। वर पुण्यतिथी कराच बा। म्हणजे वर जे शेवटी पुण्यतिथी, जयंती आणि पुण्यतिथी, गाडगे महाराजेर पुण्यतिथी वच, गजानन महाराजेर पुण्यतिथी वच, मुंगसाजी महाराजेर पुण्यतिथी वच, रामराव बापूर पुण्यतिथी वच, पण सेवाभार पुण्यतिथी का वेनी कोनी, ऊ तारीख कच छेनी। ए सर्व शोध लेवण लागिय आणि हमार गुरुर पगे पवण लागिय आणि अशी वातेर गरज छ आज। हा, भगवान से आपणेन दिनो, दी हात दिनो, टांग दिनो, नाक दिनो, लटा दिनो, शरीर आचो दिनो, टन टन चालेन दिनो, पण आपणे हातेम काई कोनी लिदो। काईतरी वरकन रकाडो। भगवानेर खेळ छ। कंठ दिया कोयल को, कोयलेन आचो आवाज दिनो छ। कंठ दिया कोयल को तो रूप छीन लिया। कंठ दिया कोयल को मुरलीधर हो, रूप छीन लिया। रूप दिया मोर को, इच्छा छीन ली। मोर कतरा दिसायेन आचो छ, पण वो इच्छा खोस लिदो। दिया इच्छा इंसान को, संतोष छीन लिया। इंसानेन इच्छा दिनो, पण वरकनती संतोष खोस लिदो। दिया संतोष संत को, संसार छीन लिया। दिया संसार चलाने देवी देवताओं को, तो उनसे मोक्ष छीन लिया। सेवा तो मळेनी छी। ओर हातेम छ खेळ। सेवालालेर हातेम, जेठालालेर हातेम, रामराव बापूर हातेम। कारण एक छोटोसो भजन गाऊ छु म। धन्य धन्य खेळाडी तारो खेळ, हमारो कथा खेळ। धन्य धन्य खेळाडी तारो खेळ छ, आणि हमारो कथा मेळ छ। मेळ छ, छ काई मेळ आपणो? छेनी रा। हा? हा। छ? छेनी। म छेनी कुछ रा, तू छ कीची? छेनीच की। मेळच छे। छेनी। काई छ तार हाते? अरे कना मन पटकन मनक्या चल जाय, भरोसो छेनी। छेनी रा। मरतू मरतू तुकारामजी काका। हा बा। दोई किडनी फेरन भजन बोलोच, केवढी भाग्य वात छ। वाह। ओर सामने एक बार सेवालाल महाराज जाय करो। हा। कि मार तुकाराम काका आजी का अवसर मकई भजन सके। जय। बोलो सेवालाल महाराज की जय। धन्य धन्य खेळाडी तारो खेळ, हमारो कथा खेळ। तम पिसा आवगी ती बंद कर दे, रोजेच छे। नामदेव चव्हाण, ए सामू ये भजने पर 101 रुपया सप्रेम भेट आये। धन्यवाद, धन्यवाद। पछी आ भजन मार पाच कडीरो भजन छ, पण अतरा भजन सांभळो। सांभळो। काई गरज छे, फक्त अतरा भजन सांभळो। हा। ईज भजन। सांभळो। ई भजन तुकाराम काका कच। हा। हा, काई दसरा समजरोच काई? हा? हा। धन्य धन्य खेळाडी तारो खेळ छ। हमारो खेळ छ। कत छ मेळ? हा। छेनी। छेनी। तार हातेम काई छ? काई छे। हा, जसे जर आवो तो गुंडी काढून चालाचा। म छु तो कोई छेनी। हा। पण जमानो आसो वेगो तो गुंडी लगावा वेगे सा। वेगे। कना लगा दिए न तो चले जाय, पतो लागे। लागे नी लागे। कारण, हा, बरं। ये भजने पेक्षा तो फक्त मार। वा, वा, वा। एकच भजने पण। हा। धन्य धन्य खेळाडी तारो खेळ छ, हमारो कथा खेळ छ। हा, हा। आकाश प्रत्येक मनक्या सवालच आकाश। जेन आकाश कच। हाव। सेनन नींद लगा, लगाडाचं जागाचं न्यू। जागत। पण एक दन कसो लागो? वा, वा। आकाशेन नींद आई। लागला नींद वर कुआ जगाडो। आकाशेन निंदाई कत आडो पडा? वा रे बाबा। आकाश समोर एकदम कत आडो पडो? कत आडो पडो? सेन आडो पडावाळो छ आकाश। हाव। आकाशेन निंदाई कत आडो पडा? वा रे बाबा। जागनाय निंदोर कुण जगाड? कुण जगाडेवाळो? छ कोई जगाडेवाळो? हा? आकाशेन कोई जगाडेवाळो छ? कोनी। छेनी, छेनी। छेनी। हरी तारे नाम एवढा मोठो। आकाशेर जोड धरती। काय बोलतो? काय करू? हा, चालेल। आकाशेर जोड छ धरती। पण धरती काय किदी? धरती मरगी किदे कोनी लाडे। ये धरती पर जीव जंतु, बळदो, भेसीरो, गावडीरो, गधारो, मनक्यारो, डुक्करो, कुकडीरो, छेडीरो, बोकड्यारो। ये धरती पर सेम जागा नसो। पण एक जण असो वेगो, धरती मरगी किदे कोनी लाडे। चारी बाजी हे दारी, कतरोनी जावे। ऊंचा मूर्ती देखे ना दादा, दादा। धरती मरगी किदे कोनी लाडे। वा रे बाबा। आणि चारी बाजी भेटारी कतरोन गाड। कत गाड? कत गाडे धरतीन? हा। हा? कत गाडे वाच? कत गाडे कत, हा? कत गाडे कर? बदल पतो छे। धरती पर जीव मरच, हा। पण एकदम धरती मरगी, वोन कत गाडे, वोन कत? गाडे। चालू विषय पर रमेश मोना चव्हाण यांना समती 31 रुपया, विमल रमेश चव्हाण 21 रुपया आणि विश्वनाथ आडे तलाठी साहेब, धन्यवाद। ओ समती 51 रुपया सप्रेम भेट आहे। धन्यवाद। धरती मरगी किदे कोनी लाडे। चारी बाजी वसाय कतरोन गाडे। ऊंचा मूर्ती देखे ना दादा, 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 मारो दादा, दादा। हमारा सुदाम भाऊ, अखिल भारतीय बंजारा कवि, एनो समती 51 रुपया सप्रेम भेट आहे। धन्यवाद। धरती मरगी, मार पयल कडी छ की आकाशेन निंदाई कतू सोगो, आणि वोन कुण जगाडो? दुसर कडी छ मार की धरती मरगी किदे कोनी लाड, चारी पाची वटाय कतरोन गाड, ऊंच पृथ्वी हेटेन जळ तमारो कत। आप तिसर कडी छ। पाणीन तरस लागी कर फड फड। पाणी पिये सारू माटी कर धड फड। एवढी गंगा होते नदीला मराठा, मारो दादा मेरा। समुद्रे कती सारी लोकूर तरस जावच महाराज। समुद्रे कती सारी जगेन, एक विश्व तरस मिटावच समुद्र। वा, वा, वा। पण एकदम समुद्रेन तरस लागी, म्हणजे पाणीन तरस लागी। वो पाणी कुणसो पीदो, कुणसो? पीदो। पाणीन तरस लागी कर फड फड। ये सारू माटी के धड धड। देवरी के आगे दे दे दे। पाणीन तरस लागी। ए रागेर कडी मार छ, जरा ध्यान देन सांभळो। अंगारेन भूक लागी, कळवो रवार। वा भाई वा। अंगारेन भूक लागी, कळवो रवार। भाजी लागत ना, ऊ काय लेन मोडे। माया कळेनी मोठो खोडता, मारो कथा मेरा। अंगार सारी जगेर भूक दबावच। हाव। अंगारे कती सेन काय काय अलग अलग प्रकार मळता, पंगतेर अंगार, पंगत सेन अंगार खरावच। वा। पण अंगारेन भूक लागी, अंगारेन भूक। अंगारेन भूक लागी, फेर कन भक्तीर पुरावा छ। हा बरं। जे भक्ती सारू वडवड फरगे, अरे, असे बापूर मेळ लागच। हा बरं। रामराव बापू जगजग फेरगो। हा। वडवड फरगो। हा बरं। पण बापू, हा। कार्यक्रम चलगो समाजे सारू। चलो। भोकोळे को। हा बरं। लाखों संत हैं जगत में, पर एक नहीं है काम का। वाह, वाह। सब स्वार्थ के पुजारी हैं, डंका बजाते नाम का। वाह, वाह। विश्वास का गुरु एक है, वाह। बाकी ने कुछ ख्याल दे। वाह। अरे ऐसे गुरु पर जान दे, जो खास की पहचान दे, खास की पहचान दे। पोथी वेनी आजे काम, पोथी वेनी आजे काम, रे मनुष्या, भज भज हरि नाम। पोथी वेनी आजे काम। वा, वा। रे मनुष्या। भज भज हरी रो नाम। काय भज? हा। फक्त हरी हरी रो नाम रे। बस। हा, बस। नामा वाचूनी कोण वाया गेले, पाषाण तरले त्या पाण्यात। पाण्यात। नामे गरज छ। हा, बरं। पण नाम ले सारू काय चालू? एक है। नाम ले सारू? काय चालू? काय चालू? हा। पोथी वेनी आजे काम रे मनुष्या, भज भज हरी रो नाम रे मनुष्या, भज भज हरी रो नाम रे मनुष्या, भज भज हरी रो नाम। भाव भक्ती प्रेमाने तो संतेरो गुण। भाव भक्ती प्रेमाने तो संतेरो गुण। भजने करे विष्णु भास जीवाना जीवाना रे। भजने करे विष्णु भास जीवाना। भजने करे विष्णु भास जीवाना। आओ घर बना धाम धाम। भाव भक्ती प्रेम ई तो संतेरो गुण। वा, वा, वा। भाव भक्ती प्रेम। हा, बरं। जे संतेकन छ, हा। ओज भाव भक्ती प्रेम ई तो संतेरो गुण। एक या। अन भजने करेती शुद्ध वाच जीवन। वा, एक या। पण कना? हा, हा। कना? सामने जरा। तारो घर बना धाम रे बाबा। बापू, एवढी पिसा आवगी। हमारो मुरली भाऊ अखिल भारतीय बंजारा कवि येनु सामने 51 रुपया। एवढी कत पदवी देराची रे? अवनी। विलास दामा नाईक आडे येनु सामने 21 रुपया आणि श्यामराव बंशी राठोड 11 रुपया सप्रेम भेट आहे। धन्यवाद। मार एक कडी वेगळीच, मोठे मोठे कवी चला। आजी काय गायवाळ सुमन? काय? घोटो? ये कतरा घोटो? ज्ञानू, 20 मिनिटं व्हायचं। हा। 10 मिनिटं बाकी। हा। 31। 31 रुपया केला कोणी? 31 रुपया होता ना, तू थांब ना। बेटा, काय गडबड मत कर। मोकळं म्हणजे 10-20 गेलो तो पण फरतो तो। थोडा हुशार छ। हा। एक सोय पाच पकड बेटा, हा? सोड मत कर। वाढत करा तू भीड, एक सोय, हा? जप तप योग तारा पाछे तेरी। जप तप योग तारा पाछे तेरी। दान धर्म दया तोती करो भेरी। दान धर्म दया तोती करो भेरी। गामेर गजर कर। आणि गजर करन पायरी सेवा भायाचं। हा। आम भटक रे जाई एवढी ओवडी। संत तुकडोजी महाराज को। वा, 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 वा। मग माणूस द्या, मग माणूस द्या, भीक मागता प्रभु दिसला। प्रभु दिसला। हा, आज तमार तांडेर माई। हा, बरं। मनक्या तो कईक छ। कईक छ। पण मनक्या मनक्यार काळ न मनक्या मनक्यार सकाळ। सकाळ छ। आज दर्शन वेगो, म तो धन्य माणूस। संत तुकडोजी महाराज को, माणूस द्या, मग माणूस द्या। भीक मागता प्रभु दिसला। हा, लाखेती मनक्या छ, पण मनक्या कुणसे? कुणसे? एक मनक्या सारू भजन गाऊचू ना, थांबूचू ना, फक्त 5 मिनिटं लगेच। वा, वा, वा। मागेती मनक्या बडो कोडी, केवळ तुकड्या मनक्या कमी छेनी। मागेती मनक्या बडो कोडी। ये भजने पर राजू बाजीराव राठोड, राजू बाजीराव राठोड अध्यक्ष एनु सामुती 21 रुपया आणि दीपाली गजानन राठोड एनु सामुती 11 रुपया सप्रेम भेट। एवढी मेहनत कशी? बोला, हा, हा, हा। दे ना, दे ना। तुझा बाळा, तुझे जीवन। सुमनबाई श्रीराम राठोड यांनी सामुती भजने पर 51 रुपया सप्रेम भेट आहे। धन्यवाद। तुझं बळा लागो रे जीवा, कोण कसे कोण मनक्या मांगरोची। पण कुणसो मनक्या? कुणसो? जेरा छेनी स्वतः भाने। ओ बापू भगवान न्यारो। मनक्या कसो चालवा? जेर कन अज्ञान पडो तो मनक्या कामेच काई? वरवरच कोणी संसार करो, मनक्या कामेच काई? कोनी। वरवरच हिशोब कोनी काढो, लेटर लेता ठरलो, ऊ मनक्या काई कामी? ऊ अडाणी छ, दुसरे शाळा शिकावा, ऊ मनक्या काई कामी? खरं संत तुकडोजी महाराज मनक्या कोणसो मांगो? आवडा। असो मनक्या साहेब चुकले के। कसे चार मनक्या? असो मनक्या साहेब चुकले के। वर कदा विचार विवेक। ओ मनक्या मारुनी चुनी देव तुकड्या। असो मनक्या चाहे सुरेख, आणि वरकर विचार विवेक। ओ मनक्यारो म, हा। चुनी चुनी केरो तुकड्या मनक्या कमी छे। कमी छेनी। हा, बरं। कारण, हा। जो तोरी जीवेरो भजन। शेर मने मकरिया धर्म। ओ मने जामार कामे धरे तुकड्या। मागे ती मने जामो। कारण वेळे अभावी एवढीच। शिवाजी गणेश खिलार एनो सामुती 51 रुपया आणि कमलाबाई पांडुरंग राठोड एनो सामुती 11 रुपया सप्रेम भेट आहे। धन्यवाद, धन्यवाद। आज काई दी-तीन एक महाराज आमेले छ, हमारा अरुण भेनोई छ, आज काई सुदाम महाराज छ, विठ्ठल काका मंडळ आमेलो छ, एक एक भजन से गायवाचा। आणि अजिक मन डबल चालू दियो तो मी गायवाचो, तुकाराम बापूने हम बोलायवाचा, कारण एक एक वर्ष आम्ही भजन सांभळेन मिळेनी। कारण तमारा तो मोठे मोठे हरिभक्त पारायण आवडेच, मावे ताणे काय, काई बोलो तो कोनी छू, चुको तो कोनी छू, पण जरा काय चूक वेगी तो माफी मांगू छू। अरे दी।